अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो माशूक अली आहे ऐं अवां मुंहिंजो यूट्यूब ऐं फेसबुक ॾिसी रहिया आहियो। मां हिन वक़्तु मौजूदु आहियां शदाद कोट जे अलाहाबाद महले में। ऐं जेको तव्हांखे सेशन ॾेखारीनि था, सेशन 2 आहे। अलाहाबाद महले में ई जेको आहे त मौजूदु आहियूं। अलाहाबाद महले जी ही घिटी आहे, रईस टिलण बारी जो टो कुर्बान बिरोही जेको आहे स्ट्रीट आहे। पाण हितां मौजूदु आहियूं। हितां खां वठी जेको आहे त अॻिते कुर्बान बिरोही जेको आहे त घर ताईं जेको आहे त हीअ घिटी मुकमिल तौर ते जेको 2022 में तयारु थी चुकी आहे। पर हिन जी हालत तव्हांजे साम्हूं आहे। तव्हां हितां अंदाज़ो लॻाए सघो था। हिन घिटी जी मुकमिल तौर ते जेको पेवर ब्लॉक जेको लॻणो हुयो 2560 फुट हिते पेवर ब्लॉक लॻणो हुयो ऐं लॻी बि चुको आहे कागज़नि में। पर ज़मीनी हक़ीक़त इहा आहे त हिते जेको आहे त गुज़िरियल 15-18 सालनि खां वठी को बि तरक़ियाती कमु न आहे थियो। हिते कंहिं बि क़िस्म जो को बि जेको आहे त कमु न आहे थियो। हिते का सिर बि न आहे लॻी। ऐं कैमरामैन खे गुज़ारिश कंदुसि त हीअ तव्हांखे ॾेखारे जेके मंज़र आहिनि जेको आहे हिन घिटी जा, हे तव्हांजे साम्हूं रखे त हिते जेको हालत माण्हुनि सां कहिड़ी आहे, माण्हू कीअं पंहिंजी ज़िंदगी गुज़ारनि था। ऐं पाण हितां खां अॻिते हलंदासीं जेको ॾेखारींदासीं त हीअ जेके घिटियूं आहिनि हिन जी जेका हालत कीअं आहे। ऐं करोड़े रुपया हिननि घिटियुनि जी मरम्मत जे लाइ, बहितरी जे लाइ जेको आहे त सिंध सरकार पारां पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट खे ॾिना विया। पर उहे पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट पारां जेको आहे NIT टेंडर करे जेको आहे त मनपसंद ठेकेदारनि खे ॾेई करे कीअं उन्हनि जा जेको आहे त बिब भरिया विया आहिनि ऐं आम माण्हू जी जेका ज़िंदगी आहे उहा कीअं तकलीफ़ुनि जो शिकार थी आहे। ऐं पाण मौजूदु आहियूं हिते जेको आहे टिलण बारी जो घिटीअ में, जेका कुर्बान बिरोही ताईं जेको आहे वञे पई। ऐं हिन घिटी जी जेका हालत आहे उहा तव्हांजे साम्हूं आहे। बार बार जेको आहे असां इहा निशानदेही कयूं पिया त जेको आहे शदाद कोट शहर खे तबाह कयो वियो आहे। हिते हथ वठी जेको आहे हिन महलनि खे, घिटियुनि खे जेको आहे त तबाह कयो आहे। माण्हुनि जी ज़िंदगी खे जेको आहे त ॾुखियाईनि जो शिकार कयो वियो आहे। पर जेके वस वारा आहिनि, जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, उहे बार बार असांजी ॻाल्हि खे मञण जे लाइ तयारु न आहिनि। छो जो कागज़नि में त ही मुकमिल तौर ते तयारु थी चुकियूं आहिनि। पर ज़मीनी हक़ीक़त इहा आहे उहे चूंडियल नुमाइंदा हिननि घिटियुनि में कॾहिं पेर कोन था रखनि। जेके पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट जा ऑफिसर आहिनि उहे कॾहिं हिते पेर कोन था रखनि। जेके ठेकेदार आहिनि उहे कॾहिं हिन घिटियुनि में पेर कोन था रखनि। तंहिंजे करे उन्हनि खे ज़मीनी हक़ीक़त जी का बि ख़बर कोन आहे। माण्हुनि जी जेका ज़िंदगी आहे उहा कीअं थी गुज़रे, कहिड़े नमूने सां। ऐं हीअ जेके घिटियूं आहिनि हिन समेत 154 घिटियूं, मां बार बार इहा शइ जेको रिमाइंडर ॾियां पियो, 154 घिटियूं जेको आहे हिते शदाद कोट शहर जूं, उहे जेको आहे 300 करोड़ खां वधीक जी लागत सां जेके हिते घिटियूं तयारु थियूं आहिनि, उहे सभु हिते कीअं करप्शन जी नज़र थी वियूं आहिनि। ऐं हिते जेको आहे त माण्हुनि जी जेका ज़िंदगी आहे केॾी तकलीफ़ में आहे, माण्हू कीअं पंहिंजो वक़्तु गुज़ारनि था। ऐं हिते कोशिशि कंदासीं जेके महले वासी आहिनि ऐं उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कयूं त जेको तव्हांजा जेके मामलात आहिनि उहे कीअं आहिनि। ऐं हीउ नौजवान जेको हिकिड़ो असांजो आवाज़ु ॿुधी करे ॿाहिरि निकिरी आहे, उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। अलाए तव्हांजी घिटी 2022 में ठही वई आहे, तव्हां केॾा ख़ुशि आहियो? ख़ुशि तव्हां ॾिसो था पाण, माशाल्लाह घिटियूं एॾियूं ॾिसो था पाण। कोई बि गिलास पाणी जो हारे थो त असां तिरकी था पऊं। ही घिटी तव्हांजी ठही वई आहे 2022 में रईस टिलण बारी जो टो कुर्बान बिरोही हाउस ताईं जेको आहे त हा ही साईं, तव्हांजी घिटी मुकमिल तयारु थी वई तयारु आहे। थी आहे, तव्हां ॾिसो था पाण साईं। अच्छा, हा ख़ुशि, वॾा ख़ुशि आहियूं असां हिन जी हुकूमत खां त असांखे हीअ बिजली ठाहे, इहो घिटियूं ठाहे ॾिनऊं पाण साईं। केरु आहे त नालो छा आहे? पाण मां पाण साईं बारी चो आहियां, मुंहिंजो अब्दुल सत्तार नालो आहे। अच्छा, टिलण टिलण बारी जो पुटु आहियां साईं। अच्छा, टिलण बारी जो जंहिंजो नालो लिखियल आहे उन जा तव्हां फर्ज़ंद आहियो? जी हा। अच्छा, पोइ हाणे तव्हांखे हिते जेको आहे त असांजे तक जे चूंडियल नुमाइंदनि खां ऐं पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट खां ऐं ठेकेदार साहब जो शुक्रिया अदा करणु घुरिजे। साईं हाणे शुक्रिया अदा त कयूं था न, माशाल्लाह असांखे घिटियूं ठाहे ॾिनऊं न, ॿियो छा साईं हिननि जा मुतालबो कयूं। ऐं जॾहिं बरसाति थींदी आहे तव्हां कहिड़ी मुश्किलात, कहिड़ी तकलीफ़ुनि खे मोड़ींदा आहियो? साईं बस ॿेड़ी असांखे बस वठणी पवंदी, ॿियो कुझु न। हा, बाक़ाइदे तरंदा आहियूं। ऐं ॾाढो जेको आहे त माण्हू हिते दिलि शिकस्त आहिनि, जेको आहे त शिकायत बि कोन था करे सघनि। माण्हुनि जो जेको आहे इहो जेके दॿियल जेके अल्फाज़ आहिनि, इहो हिकिड़े क़िस्म जो एहतिजाज आहे ऐं उन्हनि माण्हुनि जे लाइ त जॾहिं माण्हू कोई बि कंहिंखे कुझु बि चवण खां क़ासिर हुजे ऐं का बि ॻाल्हि न करे ऐं उन्हनि जे मथां जॾहिं आङुर खणण बि गवारा न करे, उहो सम्झनि त उन्हनि जी लेवल छा वञी बती आहे, जो शदाद कोट जा शहरी हाणे उन्हनि जे ख़िलाफ़ु ॻाल्हाइण बि पसंदि कोन था कनि। हुननि जो सिर्फ़ु इहो ई चवणु आहे त बसि सभु कुझु तव्हांजे साम्हूं आहे, वधीक तव्हां ॾिसो था, छा ॻाल्हायूं असां। ऐं हक़ीक़त में जिथे जेको आहे इदारनि में जेको जेके शहर जा वॾा हुजनि, जेके ज़िमेदार माण्हू हुजनि, जॾहिं उहे ॿुधणु छॾे ॾियनि, ॾिसणु छॾे ॾियनि, वाक़ई जेका उतां जी रियाया आहे, जेका रैयत आहे, जेको आम माण्हू आहे, उन्हनि सां ॻाल्हाइण बि पसंदि कोन कंदो आहे। पर ज़मीनी हक़ीक़त तव्हांजे साम्हूं आहे। बार बार पाकिस्तान पीपल्स पार्टी जो वर्कर आहे ऐं जेको पंहिंजे पार्टी जे जेको आहे उन्हनि माण्हुनि जे ख़िलाफ़ बि सरापा एहतिजाज आहे, जिन शदाद कोट शहर जे जेका घिटियुनि सां वेदन कई आहे, शदाद कोट जे शहरनि सां ज़ुल्म ज़्यादती कई आहे, ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ ही बि सरापा एहतिजाज आहे। छो जो जेके
जॾहिं हिन घिटियुनि जी सर्वे जॾहिं थिए पई उन टाइम ही नौजवान जेको आहे उन पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट जे इंजीनियर समेत जेके बि सर्वे हिते हुया उन सभिनि सां ही गॾु हुयो। अॼु हिनखे बि तकलीफ़ पहुचे थी, जॾहिं असां महिनत कईसीं कोशिशि कईसीं, उहे अरबे रुपया जॾहिं मंज़ूर बि थी आया त उहे कीअं करप्शन जी नज़र थी विया। ऐं हिकिड़ो ही ठेकेदार मखसूस जेको हिकिड़ो ॿुधाए पियो त उहो उनखे जेको आहे त मीरसन मक्सी हिसबाणी जेको ॿुधाए पियो। हिज़बानी मक्सी जेको ठेकेदार आहे, मां त नवाबज़ादा मीर नादर ख़ान मक्सी जो बि अपील कंदुसि तव्हांजो बि बदनामी थो करे ऐं पीपल्स पार्टी जो बि बदनामी थो करे। तमामु करप्शन खोर आहे। मां जियालो आहियां भुट्टे जो, न कंहिंखां डिॼण वारो आहियां न डपण वारो आहियां। मां पार्टी जो हक़ीक़त करण वारो आहियां। पार्टी सभु कुझु ॾियनि थो। हितां जा MP MNA जा जेके नौकर चाकर आहिनि ऐं हे मनपसंद जेके ठेकेदार आहिनि हे वॾा करप्शन खोर आहिनि। ऐं मीरसन हिज़बाणी खे जेको आहे नेब जे इदारे में आंदो वञे। हाणे रेडियो वारनि को बि टैक्स थो वठे शहर में। हितां जो काउंसलर त ज़ाहिर ई कोन्हे। ठीक आहे काउंसलर गंद कोन थो खणाए, कम कोन थो थिए, सभु मामलात बिल्कुलु सच ते मबनी आहिनि। ऐं पाड़ेसरी असांजो आवाज़ हिकिड़ो ॿुधी निकिरी आयो साईं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नालो छा आहे तव्हांजो? बशीर अहमद। साम्हूं जो कजो। पाण केरु आहियो साईं? मक्सी। सर ये तव्हांजी घिटी 2022 में तैयार थी चुकी आहे रईस टिलन बारी जो तो कुर्बान ब्रोही हाउस ताईं। हे तव्हां केॾा ख़ुशि आहियो चूंडियल नुमाइंदनि खां? पाण ॾिसो था ठहियल आहे। तव्हांजी घिटी ठही वई आहे न? काथे ठहियल? कागज़नि में त तैयार आहे, पैसा मुंहिंजा में पैसा खाई विया हूंदा। उहा त कूड़ा कागज़ त पंहिंजे वसां ठाहे। कागज़ कूड़ा न हूंदा आहिनि, उहे कूड़ा हूंदा आहिनि। बिल्कुलु त कागज़ त लिखी ते छॾियऊं न। ठेकेदारनि कूड़ा तव्हां छा ॻाल्हाईंदो हिन ते जेको छा चवंदो? उन चऊं था असांजे सहूलियतूं बहाल कनि, हर शइ रस्ता जिन माण्हुनि तव्हांजा ही पैसा हज़म कया आहिनि ऐं जेको ही गंदगी जा ढेर आहिनि उन्हनि जे बारे में छा ॻाल्हाईंदव? उहो त असां चऊं था त अपील कयूं था हिक हिक खे त असांजे लाइ सहूलियत पेश कनि सॼे शहर जे लाइ। असांजे लाइ सिर्फ़ु न सॼे शहर जो मस इहो ई आहे शहर। सॼे शहदादकोट में इहो ई आहे शहर। हर घिटी में वेंदव इहो ई आहे शहर। बिल्कुलु शहदादकोट शहर जूं 154 घिटियुनि जी इहा ई हालत आहे। इहा ई हालत आहे। पाण ॾिसी आयो, पाण माइनो करे आयो, हर ॻाल्हि करियो। ॾाढो माण्हू हिते जेको आहे दिलशिकस्त आहिनि ऐं माण्हू ॾाढो मायूस बि नज़र अचनि था। त बिल्कुलु जेको आहे सॼे शहर जी हालत इहा ई आहे। त जेको आहे सिर्फ़ु हिकिड़ी घिटी न आहे, सॼे शहर जी हालत इहा ई आहे। ऐं पर ॾिसण जी ज़रूरत इहा आहे जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि, जेके हितां जा स्टेक होल्डर आहिनि ऐं जेका हितां जी ज़िलई इंतिज़ामिया आहे उन्हनि खे जेको आहे त माना इन शयुनि जो नोटिस वठणु घुरिजे। ऐं शहरनि पारां बि बार बार इहा ॻाल्हि कई वञे थी त सिर्फ़ु जेको आहे त ही इन एहतजाज ताईं ॻाल्हि महदूद न रहंदी। उन खां बाद में जेको आहे त ही सभु कागज़ डॉक्यूमेंट्स खणी करे जेको आहे त हाईकोर्ट में पिटीशन फाइल करे ऐं हिननि जे जेको आहे त आंडरनि मां जेको हज़म थियल जेके पैसा आहिनि उहे बि कढिया वेंदा। कंहिं बि सूरत में इनखे बख़्श न कयो वेंदो, छो जो ज़िंदगियुनि सां जिन माण्हुनि सां खेॾियो वियो आहे, माण्हुनि जी ज़िंदगी खे अज़ाब बढ़ायो वियो आहे। ही घिटियूं सिर्फ़ु घिटियूं न आहिनि, हिते रहंदड़ जेके सवें ख़ानदान आहिनि, हज़ारे ख़ानदान आहिनि, उनजी ज़िंदगी जो गुज़र सफ़र उथण वेहण ऐं ज़िंदगी जो सॼो वहिंवार हिन रस्तनि सां आहे। हिननि जो मरणो परणो हितां आहे, हिननि जो निकिरणु हितां आहे, हिन जी सिहत हितां आहे, हितां जी तालीम हिननि जी हितां आहे। ॿारड़ा हिन घिटियुनि मां स्कूल वेंदा आहिनि ऐं जेका पीरसन ऐं वॾा आहिनि मस्जिद में निमाज़ पढ़णु हिन घिटियुनि सां वेंदा आहिनि। ग़मी शादी थींदी आहे हिननि घिटियुनि में ईंदा आहिनि। पर हिननि घिटियुनि जी जेका हालत आहे ऐं जेको करोड़े अरबे रुपया जेका करप्शन जी नज़र थी विया आहिनि, उनजे लाइ माण्हू हिते ॾाढा दुखीरा बि आहिनि ऐं बार बार उहे सवाल था कनि त असांजा पैसा आख़िर छो हज़म कया विया आहिनि। सो अॼु जेको आहे इलाहाबाद में जेको असां सेशन कयोसीं, सेशन 2 तव्हांजे साम्हूं रखियोसीं। ऐं हिन खां बाद में मज़ीद जेके ॿियूं घिटियूं आहिनि उहे बि तव्हांखे जेको विज़िट कराईंदासीं ऐं तव्हांखे हक़ीक़तुनि खां रोशनास कराईंदासीं। ऐं उन्हनि माण्हुनि सां मुंहिंजो बि सुवालु आहे, उन्हनि माण्हुनि खां मां बि पुछां थो, तव्हां जेके कूड़ ते मबनी, ठगी ते मबनी जेके तव्हां स्टेटमेंट ॾियो था, जेके बयान ॾियो था, सफ़ेद कपिड़ा पाए अची स्टेजनि ते बीही करे ॻाल्हायो था, तव्हांखे शर्म अचणु खपे। तव्हां पंहिंजे वोटरनि सां, तव्हां पंहिंजे सपोर्टरनि सां, तव्हां पंहिंजे शहर वारनि सां, तव्हां वर्करनि सां तव्हां कहिड़ी ज़्यादती कई आहे, कहिड़ो ज़ुल्म कयो आहे। ऐं हिन दुनिया में बि तव्हांखे बख़्श न कयो वेंदो, आख़िरत में त ज़लील ख़्वार थींदो ई थींदो, पर हिन दुनिया में बि उनखे बख़्श न कयो वेंदो, छो जो तव्हां माण्हुनि जी ज़िंदगियुनि सां खेॾिया आहियो, माण्हुनि जी ज़िंदगियुनि खे तव्हां अज़ाब में मुब्तला कयो आहे। ऐं ही कागज़ बार बार मां चवां थो शहदादकोट शहर जी तबाही जो साइफ़र आहे। ही उन्हनि माण्हुनि जे लाइ रस्तो आहे जिन माण्हुनि शहदादकोट शहर खे तबाह कयो आहे। ऐं उहे माण्हू अनक़रीब जेको आहे त कोर्टुनि में गेलिया वेंदा ऐं जेको एहतसाब इदारनि में उन्हनि खे गेलियो वेंदो, उन्हनि खे ज़लील और रुसवा कयो वेंदो। पर पहिरियों मरहलो इहो आहे शहदादकोट शहर जी 151 जेके घिटियुनि में जेका वेसाघाती कई वई आहे, जेका करप्शन कई वई आहे, तव्हां सभिनि खे दुनिया खे जेको उनखां रोशनास कराईंदासीं त तव्हां कागज़नि में छा ॼाणाईंदा आहियो, पैसा कीअं हज़म कंदा आहियो, ज़मीनी हक़ीक़त छा आहे। सो पंहिंजे मेज़बान माशूक़ अली खोलो के वॾी महिरबानी।